जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, आज हमन पहुँचे हन हमर निजी गांव, जेमा मोर जन्मभूमि है ग्राम कोट, और हमेशा मोर गांव के आप मन के बीच म चर्चा करत रहिथंव, चर्चा करत रहिथंव हमेशा। युवा मन सब हवे हमन के साथी मन। संगवारी हो, आप मन देखत हवा, सब अपन अपन वोटिंग दे चुके हैं, अपन अपन उंगली दिखाओ, अपन अपन सही उपयोग करे हवन। तो संगवारी हो, आवव, आप मन अगर मतदान नहीं डालत हो तो आप मन नेक्स्ट समय के लिए आप मन नाम जोड़ावव और आप मन जरूर मतदान करव, ताकि आने वाला समय म हमन छत्तीसगढ़ में एक ऐसे बदलाव लाना है, जेमा हर व्यक्ति मन ला सुख सुविधा, मूलभूत सुविधा मिलना चाहिए। आज देखत हन कि काफ़ी सारे नेता मन वादा करथे, वादा करे के बाद म, जीते के बाद म यही जो जनता है, सब आशीर्वाद देथे, मगर एमन ला काय मिलथे? और काफ़ी वर्षों से ये चुनाव होत आत हे, वास्तविक म कि फायदा जनता मन ला मिल पाथे या नहीं मिल पाए, कुछ गोठ बात करबो। वादा तो काफ़ी सारा करथे, मगर वादा के सही लाभ मिल पाथे त नहीं। हमर साथ में अभी साहू जी, साहू जी, जैसे कि देखत हन आप मन पढ़ाई लिखाई कतना है, पहली आप मन जनता करा जय जोहार बोलहू, और पढ़ाई लिखाई कतना करे है तेला बताहू। जय जोहार करके। जय जोहार संगवारी हो। और का नाम है आप मन के? तीरथ राम साहू, ग्राम कोट से। पढ़ाई लिखाई कतना? पढ़ाई मैं आईटीआई तक और कॉलेज बीए सेकंड ईयर तक पढ़ाई करे हूँ। हाँ, हाँ। और वैकेंसी अप्लाई करथो, हाँ। है ना? मगर नौकरी के चांस नहीं है, है ना? तो यही मैं कहना चाहत हूँ संगवारी हो, इतना पढ़े लिखे, वास्तविक में आज के डेट में जेला लाभ मिलना चाहिए, ओला नहीं मिल पाए। जो कम पढ़े लिखे है, धन दौलत वाला है, ओला हर चीज़ सुख सुविधा मिलथे। तो ये व्यक्ति है जो पढ़ाई लिखाई करके घर में बैठे है, तो संगवारी हो, एकर पुकार कम से कम अइसने अइसने कम से कम युवा साथी लाखों आदमी है, जे हमर छत्तीसगढ़ के युवा मन इतना पढ़ाई लिखाई करे के बाद म आज अपन जीवन ला चलाए के लिए खेती किसानी करत है। संगवारी हो, खेती किसानी करे के लिए ही पढ़ाई करे हे का? तो आप मन एला समझाओ, जानो, पहचानो कि वास्तविक म एमन ला जो लाभ मिलना चाहिए, आईटीआई करे हे त कम से कम इलेक्ट्रीशियन के पोस्ट म कहीं ना कहीं एला नौकरी मिलना चाहिए, 30, 35, 40 हजार के, जेमा ओकरो जीवन ह बढ़िया चले, कर अपन परिवार ला अच्छा पालन पोषण करे। जेमा संगवारी हो, आप मन ला देखात हवन, काफ़ी सारे लोगन एकर हवय, और जो सुख सुविधा वास्तविक म लोगन मन ला मिलना चाहिए, वो सुख सुविधा नहीं मिल पाए, वही ला दिलाना है करके हमर ग्राम कोट म आए हन। हाँ, हमर बीच में है युवा साथी, तोर नाम? पहली जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत। हाँ, हाँ। मोर नाम है अश्वनी कुमार साहू। मैं हा कॉलेज कर डारे हाँ एमए, और कंप्यूटरो हो घले है। बस अभी तो, हाँ, वैकेंसी अप्लाई करथन, अभी तो खाली पीली हवन। तो ओकर लाभ वगैरह हाँ, हाँ। मिलत? अभी नहीं मिलत हवय, ओकर तो वैकेंसी डालथन, निकलथे फॉर्म। संगवारी हो, जितना कमाथे सब वैकेंसी म पैसा ल खर्चा कर देथे, मगर मैं सरकार से, शासन प्रशासन से निवेदन करत हूँ कि एमन के जो पुकार ला सुने और मोर ग्राम कोट के जो युवा साथी इतना पढ़ाई लिखाई करके आज जो देखत हन खेती किसानी करत हे, का एमन खेती किसानी करे के लिए पढ़ाई लिखाई करे हे? संगवारी हो, हर कोई पढ़ाई लिखाई करथे कि मैं बढ़िया से अपन गांव के नाम ला आगे बढ़ावां, अपन राज्य के नाम ला आगे बढ़ावां, अपन देश के नाम ला आगे बढ़ावां। मगर देखत हन संगवारी हो, इतना पढ़ाई लिखाई करे के बाद म माँ बाप एक विचार करथे कि अपन लइका मन ला अच्छा पढ़ाई लिखाई करवाए के बाद म हमन बढ़िया से ओकर जीवन ला अच्छा रही, जेमा हमू मन के कल के डेट म बढ़िया से सुख सुविधा मिलही और जीवन यापन अच्छा होत रही, ऐसे करके विचार करथे। मगर आज देखत हन कि बड़ा दुख के विषय संगवारी हो, आज वोट देहे आ रहे हन और हमर ग्राम कोट के लोगन मन करा हमन कुछ गोठ बात भी करे हन। और यही स्कूल जो देखत हो आप मन, यही स्कूल म मैं पढ़ाई करे हूँ। मैं खास सरकारी स्कूल म, ओकर बाद जब मैं आगे पढ़ाई करे हूँ तो फिर मैं प्राइवेट म करे हूँ। तो संगवारी हो, मैं आप मन से यही विनती करत हूँ, आप मन के लइका ला खास सरकारी स्कूल म ज़्यादा पढ़ावव। आजकल टीचर मन बहुत ही स्ट्रांग है, मगर ओला जो सम्मान मिलना चाहिए सरकार के तरफ से, वो प्रकार से सम्मान नहीं मिल पात हे। तेकर नाम से आप मन के बीच में वीडियो ला मैं रखत हूँ और ये वीडियो ला अधिक से अधिक मया प्यार आशीर्वाद दहो, जेमा जनता तक ये बात ह पहुँचे और ओमन ला कहीं न कहीं वीडियो के माध्यम से रिफलिंग मिले, जानकारी मिले कि हम मन के लइका ला अच्छा पढ़ाई लिखाई करके कुछ बढ़िया अधिकारी बनाना है, आईपीएस, आईएएस जैसे अधिकारी बनाना है और हमर राज्य के नाम, हमर देश के नाम, गांव के नाम ला आगे बढ़ाए। तो संगवारी हो, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। आप मन देखत हव प्रकाश छत्तीसगढ़िया न्यूज़ चैनल के माध्यम से जोहार छत्तीसगढ़। जय हिंद। मोर संगवारी मन ला जय जोहार, जोहार छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर गांव के कोतवाल, कोतवाल ए और हमेशा अपन सेवा ला सही ढंग से देथे। संगवारी हो, देखाओ, उम्र हा कतना हो गए हे, कम से कम कतना उम्र चलत हे? 65। मगर ड्यूटी ला पूरा करथे। तो आपो मन संगवारी हो, अपन कभी भी हो, काम ला कर्तव्य के साथ में करव, ताकि गांव के नाम हा हमेशा आगे बढ़ते रहे। आप मन ला नाम से ही जाने कि व्यक्ति कैसे हे। संगवारी हो, एक पहचान अलग होथे इंसान के। कोई नाम से जानथे, कोई कर्म से जानथे, कोई हा धर्म से जानथे। तो संगवारी हो, आप मन काम ऐसे करो, कुछ काम करो, कुछ काम करो, जग में रह कर कुछ काम करो। जन्म हुआ कभी व्यर्थ न हो, जिसमें कोई शब्द में अर्थ न हो। संगवारी हो, तो आप मन हमेशा सदैव अच्छा काम करते रहा, जेमा आप मन के नाम हा ऊपर तक जाए, लोगन मन जाने और हमेशा प्यार आशीर्वाद आप मन ला देते रहे। तो साहेब, हाँ। ये बतावा, हाँ। मोला तो रायपुर के, मोर छत्तीसगढ़ के लोगन मन जानथे। हाँ, हाँ। तो मैं हा व्यक्ति हा, मैं हा कैसे हूँ? आप मन बताहू तो जानही। हाँ, आप जैसे मन तो बढ़िया ठीक हो। है ना? हाँ, माने हुए आदमी हो। है ना? हाँ। तो संगवारी हो, मोर गांव के सियान मन हे, ये दे अउ भैया हे कि मैं व्यक्ति म कैसे आने वाला समय म माहौल विधायक के लायक हूँ या नहीं लायक हूँ, ओला आप मन लायक है सर। है ना? संगवारी हो, बस मोला जनता के जो प्यार, आशीर्वाद, मया दुलार, एकरा जितना भी है, मैं आज मैं खुद चुनाव के वोट दे आए हवं, जो हमर विधायक प्रत्याशी अनेक भाई मन खड़े रिसे, और वैसने मौका हमर खुद यहाँ लोकल आदमी ला मिलना चाहिए, ताकि हमर जो कसडोल विधानसभा है, ओकर अच्छा से विकास होए। आज देखत हन, यहाँ हमर लोकल ला जितवाए रहन शकुंतला साहू ला, मगर जो विचार लोगन मन करिस हवय, जो अपन आशीर्वाद दे रिसे, जे प्रकार से आशीर्वाद दे रिसे, ओ प्रकार से वो विकास नहीं कर पाइस। सही बात है धन गलत बात है? सही बात है। कुछ गोठ बात करथन हमर संगवारी मन करा। भैया, वैसे संगवारी हो, शासकीय कर्मचारी मन एकर बारे म ज़्यादा गोठियाए नहीं सके, काबर शासकीय कर्मचारी होथे, तो प्राइवेट हवय भैया करा कि भैया, जैसे कि लोगन मन ला जो सुविधा मिलना चाहिए, वो सुविधा के लाभ मिलत हे का? नहीं मिले सर। नहीं मिलत हे ना? तो कहीं ना कहीं लोगन मन के ऊपर शोषण होथे, है ना? तो संगवारी हो, यही शोषण नहीं होना चाहिए। वास्तविक में दुख दर्द हमन, जैसे कि मैं अपने बात बतात हूँ, मैं कोई भी चीज़ में होय, मैं ह जनता तक जाता हूँ और अपन बात ल रखता हूँ और ओकर विचार धारणा, ओकर सहयोग भी करता हूँ। मैं ह यही चाहता हूँ संगवारी हो, जैसे कि 65 साल हो गए हैं और एला अनेक प्रकार के लाभ मिलना चाहिए। काबर अपन सेवा ला बढ़िया देत हवय, एकर जो सरकार द्वारा काफ़ी सारी योजना के लाभ मिलथे, ओला पूरा मिलना चाहिए, मगर लाभ नहीं मिल पाए। कहीं ना कहीं, कहीं ना कहीं हमर सरकार के गलती है। वो चीज़ ला वास्तविक में गांव में जा जाके लोगन मन के बीच में जानकारी लेना चाहिए, तेमा वास्तविक में ओला लाभ मिल पात हे धन नहीं मिल पात हे, वही चीज़ ला हमन ला जानना है। तो संगवारी हो, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय, जय जवान जय किसान, वंदे मातरम, भारत माता की जय, जय हिंद।